पखांजूर म 57 साल ले चले आत ऐतिहासिक मेला ल कोरोना के ग्रहण लगिस। छत्तीसगढ़ के आर्थिक, सांस्कृतिक अउ पारंपरिक गतिविधि मन ल घलो कोरोना के ग्रहण लगिस। अउ तउ छत्तीसगढ़ के त्योहार घलो ए साल बेरंग रहिस। मकर संक्रांति के उपलक्ष्य म हर साल होवइया कांकेर जिला के सबले बड़े मड़ई ह अब कोरोना के कारण म नइ होय। मड़ई नइ लगे ले सबले जादा नुकसान व्यापारी मन ल उठाए ल पड़त हे। मड़ई के बड़े-बड़े झूला अउ किसिम-किसिम के आनी-बानी के रंग के मिठाई लोगन मन के आकर्षण के केंद्र रहिथे। मड़ई म छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह ले आए बड़े-बड़े झूला, डांस पार्टी, मोटरसाइकिल के सर्कस अउ प्रसिद्ध भेलपुरी ह लोगन मन के मन ल लुभाथे। लेकिन ये साल कोरोना के कारण पूरा मड़ई जगह ह सुनसान पड़े हे। कांकेर ले टोकेश्वर साहू के रिपोर्ट। अब रुकत हन एक ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।